विद्यार्थियों एमए प्रीवियस जो टियों पेपर सिंधी साहित्य जो इतिहास में पाण सिंधी शहर जे विकास जे बारे में ॼाण हासिल करे रहिया आहियूं। उन में तव्हांखे मां ॿुधाए चुकी आहियां त इन खे 3 भाङनि में विरायो वियो आहे सिंधी शहर जे विकास खे। पहिरियों हो जेको 1853 खां 1914 ताईं, 1914 खां 1947 ताईं ॿियो दौरु, ऐं टियों दौरु आहे उहो 1947 खां पोइ सिंधी शहर जो विकास कीअं थियो उन जे बारे में पाण अॼु जानकारी हासिल कंदासीं। इन में ॿुधाए थो त मुल्क जो विरहाङो थियो त सिंधी साहित्य जा सिरजणहार माना उपाइहार बि विरहाइजी विया। घणे भाङे सिंधी हिंदू साहित्यकार सन 1948 में ई सिंध खे अलविदा करे भारत लॾे आया। नौजवाननि साहित्यकारनि मुश्किलातुनि जो मुक़ाबिलो कंदे बि साहित्य ॾांहुं पंहिंजे फ़र्ज़ खे न विसारियो। कुझु महीना माठ रही, पर जीअं वायुमंडल में माठ खां पोइ हिकदमि तूफ़ान घूघाट कंदो ईंदो आहे, तीअं जोश ऐं ॿीणे उत्साह सां साहित्य जी सृष्टि थियण लॻी। विरहाङे बैदि जिन सिंधी साहित्यकारनि साहित्य जे क्षेत्र में विख अॻिते वधाई, तिन में घणा तरक़ी पसंद प्रगतिवादी साहित्यकार हुआ। हुननि पंहिंजे ख़ासि नज़रिए मूजिबि बुख, बेरोज़गारी तोड़े ॿियनि सामाजिक ऐं आर्थिक समस्याउनि जा चित्र शाइरनि, कहाणियुनि वग़ैरह में पेश करणु शुरू कया। कैंपुनि में रहंदड़ सिंधियुनि जे मज़ाक़ी ऐं तंज़ भरे ढंग सां ज़िक्र कंदे परसराम ज़िया 1911 ऐं 1958 में लिखे थो त पिटे थो पोइ मां, पिटे थी पोइ मां, कंद भॼे कांग्रेसियुनि जो कयो अथनि कुन्याव। आज़ादीअ बैदि सिंधियुनि सम्झियो त भारत में असांखे सुख हासिल थींदो, पर मिलियनि धिका ऐं थाॿा। अॼु बि ऊंधाओ अॻे वांगुरु उफ़क़ जो घेरो चंड वठिजी ई चढ़ियो, थियो न साओ साहिल, इनक़िलाब आयो मगर आयो न हित को फेरो। पोइ हिन में ॿुधाए थो त सिंधी हिंदुनि खे आज़ादीअ लाइ पंहिंजे जनम भूमीअ जी क़ुर्बानी करणी पई। जंहिं मिटीअ में हू पलिजी वॾा थिया हुआ, जंहिं सिंधूअ जो हुननि अमृत रस पीतो हो, उन्हनि खे छॾे खेनि निकिरणो पियो। साहे जे विछोड़े माना परमात्मा जे विछोड़े संदन पंहिंजे साणे माना पंहिंजे देश वतन जे विछोड़े संदन हियो जेको हो ॾारे छॾियो हो। थियो स्वतंत्र देश, आया ॾींहं बहार जा। इंद्र भोजवाणी लिखी रहियो आहे त करे फ़क़ीरी वेस सिंधी निकिता सिंध मां, माना फ़क़ीराणो वेस करे उतां ॾढिजी करे हिते हिंदुस्तान में आया। सन 1962 में जॾहिं चीन भारत ते काह कई, 1965 में जॾहिं हिंदुस्तान ऐं पाकिस्तान जे विच में लड़ाई लॻी, तॾहिं सिंधी शहर में वरी नएं सिर क़ौमी भावना जी लहर लॻी। अहिड़ीअ तरह विरहाङे खां पोइ जा सिंधी शाइर हमेशह ज़िंदगीअ जी हक़ीक़तुनि खे वेझाईअ सां ॾिसंदा हलिया ऐं युग जी पुकार माना ज़माने जी पुकार खे पंहिंजे शहर ज़रिए ज़ाहिर कंदा रहिया आहिनि। जेतोणीकि ज़िंदगीअ में थोरे वक़्त लाइ पैदा थींदड़ जुदा जुदा मसइलनि खे शाइरनि कॾहिं बि नज़रअंदाज़ न कयो आहे, त बि साॻिए वक़्तु उन्हीअ मसइलनि जे हल थियण ते या उन्हनि जे असर घटिजण ते हुननि पंहिंजी शख़्सी अनुभव ऐं मन उछल मूजिबि जीवन जे दाइमी हक़ीक़तुनि खे बि पंहिंजे शहर में पेश कयो आहे। विरहाङे खां पोइ जे सिंधी शाइर ज़िंदगीअ खां भॼी फ़क़ति कल्पना लोक में उॾामणु कॾहिं बि पसंदि न कयो आहे। शाइराणे फ़न जे लिहाज़ खां 1947 खां पोइ जे सिंधी शहर काफ़ी तरक़ी कई आहे। पारसी शहर जा 2 क़िस्म ग़ज़ल ऐं रुबाई चङा लोकप्रिय बणिया आहिनि। अॼु जे शाइरनि अवाइली ऐं विचें दौर जे सिंधी शहर जे रूपनि दोहे, सोरठे, बैत, वाई ऐं काफ़ीअ खे वरी नएं सिर ज़ोर वठायो आहे। इन्हीअ खां सवाइ ॿियनि देशनि जे शहर जे क़िस्मनि सानेट, तराइल, आज़ाद नज़्म ऐं हाइको बि कुझु फेर घेर सां सिंधीअ में अपनायो वियो आहे।
विरहाङे खां पोइ बि पारसी अरूज़ जे नियमनि मुताबिक़ सिंधीअ में शहरनि जी रचना थींदी रही आहे। जेतोणीकि समय पटांदड़ मंझि इश्क ऐं हुस्न वग़ैरह जा मज़मून घटिबा विया आहिनि, पर तॾहिं बि उन्हनि जे जाइ ते युग चेतना मूजिबि नवां नवां विषय ईंदा विया आहिनि ऐं शख़्सी अनुभव ऐं अहसासनि जे सचाईअ सां इज़हार वधीक मिले थो। पारसी उरूज़ मूजिबि शेर लिखंदड़नि जो बानी हो लेखराज किशनचंद अज़ीज़, जंहिं सिंध वांगुरु भारत में बि केतिरनि नौजवान शाइरनि जी रहनुमाई कई आहे। डॉक्टर हरूमल सदारंगाणी, कल्याण आडवाणी, हरी दिलगीर, परसराम ज़िया, खियलदास फानी ऐं नारायण श्याम सिंध में जेको पारसी उरूज़ मूजिबि शहर लिखणु शुरू कयो। भारत में अचण बैदि हिननि जे शहर वधीक औज पाती। हुननि पारसी उरूज़ खां सवाइ शहर खे ॿियनि क़िस्मनि में बि पंहिंजे जौहर ॾेखारियो। हिन दौर में हुआ कमल, कमल, अर्जुन हासिद, अर्जुन शाद वग़ैरह। तरक़ी पसंद शाइरनि बि पारसी अरूज़ जे फ़न में चङी दस्तरस माना हासियत हासिल कई आहे। मंझंदि मुख्य आहिनि किशन राही, इंद्र भोजवाणी, अर्जुन सिकायल वग़ैरह। गोवर्धन महबूबाणी भारती पारसी शाइर जे क़िस्म खां सवाइ ॿियनि रूपनि में बि सुहिणा शेर पेश कया आहिनि। संगीत जे सुर, ताल ऐं लय जो हुन गीतनि में घणो ख़्यालु रखियो आहे, जंहिं करे उहे आम जनता में घणा मशहूरु थी विया आहिनि। गोवर्धन भारतीअ जो दाइरो चङो वसीअ आहे। दुखायल सिंध में ई राष्ट्र कवि जे रूप में पंहिंजो स्थान बणाए चुको हो। भारत में अचण बैदि बि हुन सिंध जनता खे तोड़े विनोबा भावे जो संदेश पंहिंजनि गीतनि ज़रिए सुणायो। खेसि ॻाइण जी बि दात हुई। हू जॾहिं बि खंजीरीअ जे थाप सां गॾु सुरीले आवाज़ में ॻाईंदो आहे, तॾहिं ॿुधंदड़नि जे दिलनि खे तमामु घणो भाईंदो आहे, उन्हनि जी विंदर थींदी आहे। पोइ भारत जे ॿियनि ॿोलियुनि जीअं सिंधीअ में बि नई कविता जी, इहो इम्पॉर्टेंट आहे हितां खां, त नई कविता जी लहर लॻणु शुरू थी आहे। नई कविता खे अकविता बि सॾियो वियो आहे, छाकाणि जो मंझि कविता या शेर जे रवायती फ़न ख़िलाफ़ बग़ावत आहे। नई कविता जे लिखंदड़नि विषय तोड़े शाइराणे फ़न जे लिहाज़ खां सभिनी परंपराउनि खे टोड़े फिटो कयो आहे। सिंधीअ में अञा बि नई कविता जो जनमु मस थियो त हरीश वासवाणी, मोहन कल्पना ऐं आनंद खेमाणी हिन क्षेत्र में ज़ोरदार रचनाऊं पेश कयूं आहिनि। हरीश वासवाणीअ जी हीअ जेका कविता उहा ॾिसो त इंसान जे कुलनि ते रखियल हीअ ज़िंदगीअ जो बोझ नाहे, मौत जे सालिब जो बोझ आहे, जंहिंखे हू ईसा वांगुरु पाण ॻीले रहियो आहे। इंतज़ार सिर्फ़ु उन मुक़दम स्थान जो आहे जिते खेसि लटकायो वेंदो, पर हर मरंदड़ इंसान ख़ुदि में छा पैगंबर न आहे। केॾी न हिन में हक़ीक़त भरियल आहे इन्हनि लफ़्ज़नि में, त कहिड़ी तरह ॿुधाए थो त छा इंसान पंहिंजो पाण में पैगंबर न आहे। मरंदड़ इंसान पंहिंजो पाण में ई पैगंबर आहे। जीअं हिन सदीअ में विरहाङे खां अॻु बेवस सिंधी शाइरीअ खे नओं मोड़ ॾिनो, तीअं विरहाङे बैदि पाकिस्तान में शेख हयास 1923 में शेख हयास जेको 1923 खां 1997 में पाकिस्तान में शेख हयास ऐं भारत में नारायण श्याम पंहिंजी अनोखी प्रतिभा सां सिंधी शाइरीअ खे हिकु नए ॾिस में अॻिते वधायो। पोइ हा हिन में नारायण श्याम जेको हो 1922 में इन जो जनम आहे ऐं 1989 में जेको आहे इन जो जेको आहे वफ़ात थी। त विरहाङे खां कुझु साल अॻु कराचीअ में कॉलेजी तइलीम वारे अरसे में सिंधी शहर जी दुनिया में क़दम रखियो। हुन जी कविताऊं सिंध ऐं कहाणी रिसालनि में छपिजणु लॻियूं। पोइ हिन में शाम जो शहर कोरी करबला जो उॾाम नाहे, मतिलबु उन में वास्तविकता पिणु मौजूदु आहे। हिते
शाम उहो शहरु आहे जेको ज़माने मुताबिक़ बदिलबो हलियो आहे। ज़िंदगीअ जे तब्दीलीअ जो संदसि मथां ते जेको असरु थियो आहे उनखे उन सचाईअ सां पेश कयो आहे। हिन में जेके विच विच में कविताऊं आहिनि उहे मां तव्हांखे कान थी पई पढ़ी ॿुधायां, तव्हां ख़ुदि तव्हांखे इहो जेको आहे इहो शहर जो इतिहास, साहित्य जो इतिहास, इन में तव्हां कविताऊं ॾिसिजो त कहिड़े नमूने हिन ज़माने जे अकॉर्डिंग हिन कविता कुझु मिसाल मां तव्हांखे ॿुधाया ऐं हिन कहिड़ी तरह सां जेके आहिनि ज़माने जे अकॉर्डिंग पंहिंजे कलम बि हलायो आहे, उन जे अकॉर्डिंग उन में चेंज बदिलाव जेको आहे कविता में कहिड़ी तरह सां हिन ॾिनो आहे। त जीअं बेवस जे गीतनि तोड़े नज़मुनि मां नवां नवां रूप इस्तेमालु कया आहिनि, तीअं शाम बि सिंधीअ खे केतिरा ई शहर जा नवां नवां क़िस्म ॾिना। आज़ादु नज़्म, सानेट, तराइल, हाइको ऐं रूपनि में शाम निहायत कामयाबीअ सां सुहिणा शहर चया आहिनि। न फ़क़ति एतिरो पर सिंधी शहर जे आगाटनि रूपनि, बैतनि, दोहनि, वायनि, काफ़ियुनि खे बि हिन अनोखे ढंग सां पेश करे खेनि नई नज़ाकत ऐं रंगत ॾेई छॾी आहे। अहिड़ीअ तरह ॿोलीअ तौरु शाइराणे फ़न जे लिहाज़ खां हिन शहर सिंधीअ में केतिरा ई नवां नवां तजुर्बा कामयाबीअ सां पेश कया आहिनि। इन्हीअ में शक न आहे त ख़्यालनि जी गहराई ऐं फ़न जी बारीकीअ जे करे शाम जा केतिरा ई शहर आम माण्हुनि जी सम्झ खां बिना ॿाहिरि आहिनि, पर उन्हनि खे असांखे तमामु घणो असां ध्यानु ॾेई पढ़ंदासीं त उहे असांखे सम्झ में अचणु लॻंदा। जेतोणीकि साहित्यक लिहाज़ खां उन्हनि जो दर्जो तमामु ऊचो आहे ऐं उन्हीअ जो जेको असांजे मथां असरु थिए थो तमामु गहरो थिए थो। त इहो थियो जेको 1947 खां पोइ सिंधी शहर जो विकास। बस जी हेतिरो।